रोज़ मुझे घर जे मथां धमकियूं हमला हर शइ उनजे बावजूदि मां DSP खां लेटर वठी आयो आहियां। हिन लेटर खे साल पूरो थियो आहे। रोज़ मूंखे मौतमार धमकियूं, राति बि कुटियूं, हिनमहिल बि कुटियूं। नाला त हिकिड़ो अब्दुल गनी, मोहम्मद सुलेमान, सदाम हुसैन, सम्झी विया। डेली रोज़ मौतमार धमकियूं, राति कुटे विया आहिनि, मूंखे ट्रोलिंग कुटे विया आहिनि। दोष आहियां त हुननि जो हिकिड़ो मां फिरियादी ॿधायो मान, पर सियासी पार्टियुनि जे करे उहो जवाबदार छॾाए विया, पुलिस छॾे थी वञे। उहे गुज़रान सर, ठीकु आहे सर। राति को जेका वन फाइव ते कॉल आई 3 बजे, वरी सियान साहब जो नंबर मिलियो, SHO B सेक्शन वारो, वरी हुन सां ॻाल्हायो। हुनजो बाबा हिन महिल असां कुझु नथा करे सघूं, सुबुह जो हाणे पुलिस ईंदी। हिन महिल तक पुलिस न आई आहे, अञा मुफ़्तो जवाबदार खे 5 रुपया ॾे वठि करे सियासी सरगर्मियुनि करे हुनखे छॾे ॾिनो। हाणे मूंखे पंहिंजो एहतियात कराइणो आहे त मूंखे मौतमार धमकी त ॾियनि, सुभाणे कुझु बि थिए मुंहिंजो रिकॉर्ड कयो वञे। इहे माण्हुनि जा ज़िम्मेवार DSP, SP ऐं पंहिंजो SHO साहब हिन शइ जो ज़िम्मेवार। मां हिन जे करे नंढा बच्चा वठी अची पातो आहियां, मजबूर आहियां। मूंखे हिन महिल ताईं का बि ख़बर कोन्हे, को मसइलो मसाइलो न आहे, को न ॿुधाइनि था त छा मसइलो। रोज़ मसइलो आहे, पूरो साल थी वियो। अॻिली फेब्रुआरी खां वठी हीअ फेब्रुआरी आहे। रोज़ मां बर्दाश्त करे करे मजबूर थी बचड़ा वठी पातो आहियां। दर मचांडियो कोशिश डिजिटल शदात कोट।